विंदणियो, उठो नी, दपेर वीगी। हाँ मम्मी, मारे तो नींद नी खुली। पलंग पे किसरे वराज्या थका हो, पीर थोड़ी है कई? हारो बेटा, यो हारो। अरे मम्मी, मु तो भूली गी। अरे नवी नवी है जू कई नी की रू, थोड़ाक दन ढब, पसे कई लेवे तोलू थारी मु। विंदणियो, रोटियां री हूद करो नी। अरे यार, मु तो भूली गी, यो तो हारो है। ने घड़ी में 10 बजी गी, मारे नींद नी खुली। कई वियो विंदणी, कणे वाता कर रा? कई नी मम्मी, मु देख रू हूँ, अतरी मोड़ी कितर उठी वी, मारे नींद नी खुले ने कितर कई हूँ, मने कई ठा ई नी पड़ी। हाँ, कई नी, नवा नवी हो जू वा कई कोनी, मुई अतरो कई नी कूं वा, उठो मोड़ा उठो, वेगो उठो, बाणू कई कोनी, मिनख खान रोती तो कई कोनी, पसे बेटा ये हेवा वेणो पड़ी। परभाते 5 बजे उठो वेणो पड़ी, ने भेरो दूध काढणो पड़ी, ने यूं हेड़ काढणी पड़ी, ने सारो पुळो नाखणो पड़ी, ने गोबर ही हावटना पड़ी, ने काम तो नरो करनो पड़ी बेटा। यूं के थोड़ो मावड़ा में रो, मावड़ा में डालो थोड़ो घणो। कतरी बजे? 5 बजे? हाँ बेटा, उठनो पड़ी, कई करा, मुई नवी नवी जदी यूं मोड़ी उठती वी 6 बजे, ने पसे मारी हौजी गई सूंटियो भरता के उठो बेटा, उठो बेटा, बेटा बेटा कहता जाता ने सूंटियो भरता के उठो सा, मारे तो पीड़ा वेती तोई मैं उठती ने, सूकरो नी करती, 4 बजे उठती परभाते 4 बजे। ओ, मम्मी, मु तो कदी 5 बजे उठी कोनी, मारू कितर उठाई? वो चिंता था मती करो, वो मारी टेंशन है, वो मारी बड़न है, विंदणी। था अतरो टेंशन मत लो, वो मु जाणो मु कर देऊं, कितरे उठा करना, हेवा कितरे करना, मने सब आवे, मु सब कर देऊं, था तो टेंशन मत लो, बस रेवो राजी खुशी रेवो ने how खाओ ने how पियो, हाँ। हाँ, ठीक है मम्मी। नहीं, उठते ने साली साली अटने कटे आया हो? रोटियां री हूद करो ने, रोटियां री। पसे मुई खेता आडी जाऊं, थोड़ो घणो भारो वारो लूं रस करो, ने पसे आपा यूं बेवां ने कटे अटे थोड़ो घणो काम है जो गांव में जाना होवा। अरे यार, मने तो रोटी बनाते ही नी आवे बे। मम्मी, हूँ की रो रोटियां तो मने नी बनाता आवे। आप बनाई दो नी मम्मी, रोटियां मने बनाते नी आवे। मारा मम्मी मने कदी हिकाई कोनी रोटियां बनानी। जो मने के ठा ई कोनी, मु तो मारे ठेठ ठेठ बाने थी ने रोटियां सो के दी, रोटियां तो बनावा रे कदी यूं काम ही नी पड़्यो, जो मने के ठा ई नी पड़े मम्मी, रोटियां आप बनाई दो नी मम्मी, मने के आटो ही नी होणता आवे, ने कई करता ही नी आवे। खाता तो आवे कि नी आवे? के वही मु हिकाऊं? खाता तो आवे मम्मी। तो बेटा, मैं थने पहला पूछ्यो हो कुंवारी थकी के बेटा थने रोटियां वोटियां बनाता आवे नी आवे, घर रो काम करता आवे नी, वणाने तो घणी जोर बोली कि हाँ मम्मी, मने सब आवे ने सब काम मु कर लूं। तो पसे यूं अबे यूं थू कितर के मने रोटियां नी बनाता आवे। थू जाणे के मम्मी भूली गया, थारा हाउजी भूली गया। अरे मु कित्ते भूलूं, मु एक एक बात याद राखूं। थू मने पहला की री वी के मने सब काम करता आवे। अबे कई करे नटी री का थू? वो तो मने मारा मम्मी क्यो हो के यूं यूं तने थारा हाउजी पूछे तो यूं यूं केणो, जू मैं आपने क्यो, मने कई ठा यूं अणी बात है यूं वियो, पसे रोटी बनानी पड़े, मने तो ठा ई कोनी, मैं देखी अटे हुणो जो वटे हुणो और कई। अरे बाप रे, मारा एकाएक सोरा ने कटी ऊंडा खाडा में नाख्यो मैं। अबे देख थू, अबे देख मु थारे कई लेवे तलू, मु देखी रो मिनख खान केड़े तलू, पण थारा तो लक्खण ही कोनी, एक महीना होती सातों रेवा लक्खण ही कोनी थारा। ढब ढब, अबे तने रोटियां बनानी हिकाऊं ने खेती ले जाऊं ने बेटी ने how गलडू, how गलडू, रसको कटाई लाऊं ढब ढब थू। कई वियो मम्मी, कई बात कर रहा, कई ठा नी पड़ री मने, जोर बोलो नी। कई नी, लो चलो आओ रसोड़ा में चलो, हाँ, लो आओ आप रोटियां बनाओ। अरे विंदणी, वटने तो आपरे हुवा रो कमरो अटने, वटने। अटने आपणो रसोड़ो वा, अटने बाने साइड, अटने, वटने, वटने, वटने। ओ रसोड़ो आपणो वा, यो अटने आगे, लो आओ। अरे यार, ओ कई वीरो मारे लारे, मने की ठा ई नी पड़ री। विंदणी, लो आओ।